अस्सलाम वालेकुम। परवीन शाकिर की ये गज़ल। अक्से खुशबू हूँ बिखरने से न रोके कोई, और बिखर जाऊँ तो मुझको न समेटे कोई। कांप उठती हूँ मैं ये सोच के तन्हाई में, मेरे चेहरे पे तेरा नाम न पढ़ ले कोई। जिस तरह ख्वाब मेरे हो गए रेज़ा रेज़ा, इस तरह से न कभी टूट कर बिखरे कोई। मैं तो उस दिन से हरासा हूँ कि जब हुक्म मिले, खुश्क फूलों को किताबों में ना रखे कोई। अब तो इस राह से वो शख्स गुज़रता ही नहीं, अब किस उम्मीद से दरवाजे से झांके कोई। कोई आहट, कोई आवाज़, कोई चाप नहीं, दिल की गलियां बड़ी सुनसान है, आए कोई। दाग दहलवी की गज़ल। तुमको चाहा तो ख़ता क्या है, बता दो मुझको, दूसरा कोई अपना सा दिखा दो मुझको। दिल में सो शिकवाए गम पूछने वाला ऐसा, क्या कहूँ हश्र के दिन ये तो बता दो मुझको। मुझको मिलता ही नहीं महरो मोहब्बत का निशान, तुमने देखा हो किसी में तो बता दो मुझको। हमदमों उनसे मैं कह जाऊंगा हालत दिल की, दो घड़ी के लिए दीवाना बना दो मुझको। बेमुरव्वत दिले बेताब से हो जाता है, शेवाए ख़ास तुम अपना ही सिखा दो मुझको। तुम भी राज़ी हो, तुम्हारी भी खुशी है कि नहीं, जीते जी दाग ये कहता है मिटा दो मुझको। मिर्ज़ा गालिब की ये गज़ल। कोई उम्मीद बर नहीं आती, कोई सूरत नज़र नहीं आती, मौत का एक दिन मुअय्यन है, नींद क्यों रात भर नहीं आती। आगे आती थी हाले दिल पे हंसी, अब किसी बात पर नहीं आती। जानता हूँ सवाबे ताअत व ज़ुहद, पर तबीयत इधर नहीं आती। है कुछ ऐसी ही बात जो चुप हूँ, वरना क्या बात कर नहीं आती। क्यों ना चीखूं कि फरियाद करते हैं, मेरी आवाज़ घर नहीं आती। दागे दिल गर नज़र नहीं आता, बू भी अचारा गर नहीं आती। हम वहाँ हैं जहाँ से हमको भी कुछ हमारी खबर नहीं आती। मरते हैं आरज़ू में मरने की, मौत आती है पर नहीं आती। काबे किस मुँह से जाओगे गालिब, शर्म तुमको मगर नहीं आती। मोहसिन नकवी की गज़ल। कभी ये दुआ कि वो मेरा है फ़कत मेरा, कभी ये डर कि वो मुझसे जुदा तो नहीं। कभी ये दुआ कि से मिल जाएं सारे जहां की खुशियाँ, कभी ये खौफ कि वो खुश मेरे बिना तो नहीं। कभी ये तमन्ना कि बस जाऊं उसकी निगाहों में, कभी ये डर कि उसकी निगाहों को किसी ने देखा तो नहीं। कभी ये ख्वाहिश कि ज़माना हो मुंतज़िर उसका, कभी ये वहम कि वो किसी से मिला तो नहीं। कभी ये आरज़ू कि वो जो मांगे मिल जाए उसे मोहसिन, कभी ये वसवसा कि उसने मेरे सिवा कुछ मांगा तो नहीं। अहमद फराज की एक गज़ल। सुना है लोग उसे आँख भर के देखते हैं, तो उसके शहर में कुछ दिन ठहर के देखते हैं। सुना है रब्त है उसको ख़राब हालों से, सो अपने आप को बर्बाद करके देखते हैं। सुना है दर्द की गाहक है चश्मे नाज उसकी, सो हम भी उसकी गली से गुज़र के देखते हैं। सुना है
اس کو بھی ہے شعر و شاعری سے شغف، تو ہم بھی معجزے اپنے ہنر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے بولے تو باتوں سے پھول جھڑتے ہیں، یہ بات ہے تو چلو بات کر کے دیکھتے ہیں۔ سنا ہے رات اسے چاند تکتا رہتا ہے، ستارے بام فلک سے اتر کے دیکھتے ہیں۔ محسن نقوی کی غزل۔ وہ دے رہا ہے دلاسے تو عمر بھر کے مجھے، بچھڑ نہ جائے کہیں پھر اداس کر کے مجھے۔ جہاں نہ تو نہ تیری یاد کے قدم ہوں گے، ڈرا رہے ہیں وہی مرحلے سفر کے مجھے۔ ہوائے دشت مجھے اب تو اجنبی نہ سمجھ، کہ اب تو بھول گئے راستے بھی گھر کے مجھے۔ یہ چند اشک بھی تیرے ہیں شام غم، لیکن اجالنے ہیں ابھی خال و خد سحر کے مجھے۔ دل تباہ تیرے غم کو ٹالنے کے لیے سنا رہا ہے فسانے ادھر ادھر کے مجھے۔ قبائے زخم بدن پر سجا کے نکلا ہوں، وہ اب ملا بھی تو دیکھیے گا آنکھ بھر کر مجھے۔ کچھ اس لیے بھی میں اس سے بچھڑ گیا محسن، وہ دور دور سے دیکھے ٹھہر ٹھہر کے مجھے۔ غالب کی ایک خوبصورت غزل۔ دل ناداں تجھے ہوا کیا ہے، آخر اس درد کی دوا کیا ہے۔ ہم ہیں مشتاق اور وہ بیزار، یا الہی یہ ماجرا کیا ہے۔ میں بھی منہ میں زبان رکھتا ہوں، کاش پوچھو کہ مدعا کیا ہے۔ جب کہ تجھ بھی نہیں کوئی موجود، پھر یہ ہنگامہ اے خدا کیا ہے۔ یہ پری چہرہ لوگ کیسے ہیں، غمزہ و وشوا و ادا کیا ہے۔ شکن زلف عنبریں کیوں ہے، نگاہ چشمہ سرما سا کیا ہے۔ سبز و گل کہاں سے آئے ہیں، ابر کیا ہے ہوا کیا ہے۔ ہم کو ان سے وفا کی ہے امید، جو نہیں جانتے وفا کیا ہے۔ ہاں بھلا کر تیرا بھلا ہوگا، اور درویش کی صدا کیا ہے۔ جان تم پر نثار کرتا ہوں، میں نہیں جانتا دعا کیا ہے۔ میں نے مانا کہ کچھ نہیں غالب، مفت ہاتھ آئے تو برا کیا ہے۔ شکریہ۔